लो जी वीरो अपनी गड्डी होने लगी है खाली। बस हुण आपां चलीए, अपनी गड्डी खाली हो गई है।
ਗੱਡੀ ਆਪਣੀ ਖਾਲੀ ਹੋ ਗਈ। ਥੋੜਾ ਪਾਣੀ ਘੁਮਾ ਦੀ। ਪਾਗੜ ਘੁੰਮਦਾ ਆਦੀ अपनी खाली हो गई है। चलिए यही लाइफ है अभी रोड बनी थे। ਆਪਾਂ ਚੱਲੇ ਆ ਕੰਪਨੀ ਨੂੰ। ਗੱਡੀ ਆਪਣੀ ਖਾਲੀ ਹੋ ਗਈ ਆ। रोड ਨੂੰ थोड़ा इग्नोर करियो। थोड़ा काम चल रहा कंस्ट्रक्शन का, तां करके रोड थोड़े खराब हुए हैं। ठीक है जी। ਆਪਾਂ ਜਾਣ ਲੱਗੇ ਆ ਹੁਣ ਮੇਨ ਰੋਡ ਦੇ ਉੱਪਰ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇੱਥੇ ਥੋੜੀ ਦੂਰ ਆ ਆਪਣਾ ਕੰਪਨੀ ਵਾਲਾ ਮਸਲਾ, ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਥੋੜੀ ਦੂਰ ਹੀ ਇੱਥੋਂ 1.5 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦੂਰ ਆ। ਮੇਨ ਰੋਡ ਤੇ ਜਾਣ ਲੱਗੇ ਆਪਾਂ। ਇੰਡੀਕੇਟਰ ਦੇ ਦਈਏ ਕਿਉਂਕਿ ਆਪਾਂ ਯੂ ਟਰਨ ਲੈਣਾ ਇੱਥੋਂ ਮੋਰਿਓ। लेना आप यू टर्न। ये अपना कंपनी जी अपनी बैक साइड पे है। रोड देख लिया, रोड साफ है। चलो चलिए अपनी कंपनी वाल। थोड़ी दूर आप हो रहा बस पहुँचने वाला ही आप कंपनी। ਵੀਰੋ बस आप नज़दीक आ गए हैं बिल्कुल कंपनी दे। ते बस हुण असीं कंपनी अंदर एंटर कर जाना है। बस काम कुम बहुता चल नहीं रहा, काम कार मंदे ही आ। ठीक है जी। सवेर का हुण एक लोड आया सी, एक गेड़ा लाया सवेर का। काम कुम है नहीं गा, काम कुम मंदे चल रहे वीरो। ठीक है जी। जे तुहानू वीडियो वधिया लगी तो लाइक ते शेयर जरूर करियो ते अपना चैनल कर लो सबसक्राइब
ਤੇ ਤੁਹਾਡਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਲਈ। ਰੱਬ ਰੱਖਾ।